बहावल जो यो अजायो जिद मूसा जो सिर खण दो। बहावल यो तो समझे त मां नवाब खान जे अॻियां कमज़ोर थी विया, तॾहिं ठाह जे लाइ इन्हनि खे मिंथू कंदो थो वञा। पर बख्शल हक़ीक़त इहा न आहे। हक़ीक़त इहा आहे त मां मूसा जे लाइ परेशान आहियां। जेकॾहिं मीर जे हूंदे मूसा खे कुझु थी वियो त मां सॼी ज़िंदगी पंहिंजे पाण खे माफ़ न करे सघंदुसि। छो त उहा राति मूंखे अञा बि यादि आहे, जॾहिं मां ऐं मूसा चोरी ते विया हुआसीं ऐं भाॻिया जागी पिया हुआ। मूंखे गोली लॻी हुई। भाॻियनि जे जागण खां पोइ असां हुतां जान बचाए त निकितासीं, पर बख्शल मां पंहिंजी ज़िंदगी जी जंग हाराए चुको हुयसि। मूं सम्झो त मां बची न सघंदुसि, पर मूसा मूसा मां मरी वेंदुसि। मेरे संभाल पाण खे। मूसा जी ज़िंदगी बि तो मथां घोर वञे, भला ईअं थी सघे थो? मूसा जे हूंदे मीर खे कुझु थिए, अॼु तो साम्हूं मां कसम थो खयां त जेकॾहिं मीर खे कुझु थियो त मूसा पंहिंजो पाण खे गोली हणी मारे छॾींदो। मां पंहिंजी इज़त वक़ार ऐं गैरत जो कसम थो खणां त जेकॾहिं अॼु मीर खे कुझु थियो न त मूसा बि यार मीर सां गॾु मरंदो। जेको दोस्त पंहिंजी ज़िंदगी मूं मथां कुर्बान करण जे लाइ तयार हुजे ऐं वो हिन वक़्तु सूरन में हुजे त छा मीर माट करे वेही रहंदो? न बख्शल न। मूसा जा उहे हर पल मूंखे सताईंदा। अक्सर मूसा मूंखे चवंदो हुयो, मीर, जेकॾहिं तूं यकीन करी त मां सॻे भाउ खां बि वधीक तोखे चाहींदो। उन वक़्तु मूसा जा ये चयल लफ़्ज़ मूंखे चिड़ ॾियारींदा हुया। मूंखे हिकु वाहियात मज़ाक लॻंदो हो, पर सच पुछी त उन्हनि लफ़्ज़नि जी सदाकत जी अॼु मूंखे ख़बर पई आहे। सच पुछी बख्शल, मां हाणे सम्झियो आहियां त मूसा जी दोस्ती केतिरी सची हुई। पर तूं ई ॿुधाए त अहिड़े सचे दोस्त खे मां मुश्किल वक़्त में कीअं थो छॾे सघां? ही ज़ालिम त हाणे मूंखे कॾहिं बि ज़िंदा कोन छॾींदा। मौत बरहक़ आहे, कंहिंजो ख़ौफ़ करणु अजायो आहे। पर यार ॾुख इहो आहे त दुश्मन त दुश्मन हुया, पर दोस्तनि बि मुंहिंजी ज़िंदगीअ जे ॿेड़े खे खूब ॿोड़ण जी कोशिश कई आहे। जिनके भाइरनि जीअं मूं प्यार कयो, उहे ई मूसा जे सिर जा घोड़ा थी पिया। पंहिंजा जेकॾहिं गद्दारी न कंदा त
मूसा दुश्मननि जे मारण जो न हुयो यार, दुश्मननि जे मारण जो न हुयो। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।